अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद आहे सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं पान बहार या पान जा लड्डू। अगरि अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। पान बहार ठाहिण जे लाइ असां सभिनी खां पहिरीं हिकु कप सुकल खोपरे जो चूरो खणंदासीं, हिकु फ्रेश पान जो पत्तो खणंदासीं ऐं थोरी सादी सौंफ, थोरी मिठी सौंफ ऐं थोरा रेड ऐं सिल्वर बॉल्स खणंदासीं। हाणे ब्लेंडर में पान जो पत्तो विझी करे असां उनखे चङी तरह सां ब्लेंड करे पेस्ट ठाहे वठंदासीं। पान जे पत्ते जी पेस्ट ठाहे करे असां साइड ते रखे छॾींदासीं। हाणे हिकिड़े बाउल में 2 चमचा मिठी सौंफ जा विझंदासीं, 2 चमचा सादी सौंफ जा विझंदासीं ऐं सिल्वर ऐं रेड बॉल्स जेके असां कढी रखिया आहिनि उन्हनि खे बि इनमें विझी करे थोरो स्टर करे वठंदासीं ऐं हिकिड़े चमचे जेतिरो ड्राई कोकोनट विझी करे थोरो मिक्स करे वठंदासीं, साइड ते रखे छॾींदासीं। ऐं हाणे ड्राई कोकोनट जेको 1 कप असां कढी रखियो हुयो उन में अधु कप जेतिरो कंडेंस्ड मिल्क शामिल करे हिकु चमचे जेतिरो पान जे पत्ते जो पेस्ट विझी करे चङी तरह सां मिक्स करे वठंदासीं ऐं थोरी चिपटी जेतिरो असां इनमें ग्रीन फूड कलर विझी वठंदासीं ताकी असांखे ग्रीन कलर जो पेस्ट तयारु थी करे मिले। थोरो फूड कलर असां ॿियो विझूं पिया ताकी सुहिणो कलर अची वञे ऐं असांजो हाणे कोकोनट मिक्सचर तयारु थी वियो आहे। थोरो मिक्सर इन मां असां हथ में खणी वठंदासीं ऐं उन जे मथां जेको सौंफ मिक्स करे रखिया आहिनि उन मां अधु चमचे जेतिरो इनमें विझंदासीं ऐं चङी तरह सां इनखे फोल्ड करे वठंदासीं ऐं लड्डू जी शेप में ठाहे करे रखे छॾींदासीं। पान बहार जी रेसिपी इलाही आसान आहे। तमामु घटि शयुनि सां असां घर में इलाही ज़बरदस्त पान बहार ठाहे सघूं था। असां नंढी साइज़ जा बॉल ठाहिया आहिनि, अगरि तव्हां चाहियो त तव्हां वॾी साइज़ जा बॉल्स बि ठाहे सघो था। अहिड़ी तरह सां तमामु बॉल्स ठाहे वठो। असांजा कोकोनट बॉल्स या खोपरे जा लड्डू तयारु थी विया आहिनि। अगरि तव्हांखे रेसिपी पसंदि आई हुजे त पंहिंजे फ्रेंड्स ऐं फैमिली में ज़रूरु शेयर कजो। कोकोनट बॉल्स तयारु थी वञनि त उन्हनि जे मथां थोरो सुको खोपरो विझी करे उन्हनि जो टेस्ट अञा बि वधाए सघिजे थो। उर्दू में रेसिपीज़ ॾिसण जे लाइ मुंहिंजो ॿियो चैनल हुमा कुक्स आहे, उनखे सब्सक्राइब कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।